फिर जब चिराग पासवान विदेश से लौटले तब विदेश से लौटते ही सबसे पहले केकरा से मिले गईले। नमस्कार, हम संजीव रउआ देखतानी बिहारी न्यूज भोजपुरी। आई खबर के विस्तार से जानल जाओ। बता दें कि चिराग पासवान केनिया और तंजानिया के विदेशी दौरा पर अपना देश के प्रतिनिधिमंडल के साथ और उनके साथ में ओम बिरला के साथ में भारत के तरफ से केनिया और तंजानिया के दौरा पे गई रहन। जब सबसे पहले वो एयरपोर्ट पे उतरलन तो उतरला के बाद सबसे पहले अगर वो गई हन तो उस शख्स के वो और ना रहा बल्कि उनकर माता जी रही है। बता दी कि रीना पासवान उनकर माता जी है, जरा से सबसे पहले जाके चिराग पासवान मिल हन आ मिल के उनकर आशीर्वाद ले हन। अब आवे वाला समय में घोषणा ये हो रहा बा कि बिहार में बहुत जल्द मोदी मंत्रिमंडल के विस्तार हो रहा बा। जाना के लेके बिहार से चर्चा ये हो रहा बा कि का चिराग पासवान के बिहार से मोदी के कैबिनेट में जगह मिली कि ना मिली, सबसे बड़ा सवाल सामने निकल के आ रहा बा। अब बता दिए कि चिराग पासवान पहले ही घोषणा कर दिले बाड़े कि बहुत ही जल्द एनडीए से उनकर गठबंधन होई आ एनडीए में फिर से वापस आई हैं और आवे वाला लोकसभा और विधानसभा चुनाव के लेके बीजेपी के पक्ष मजबूत करे के कोशिश में बाड़े। अब सवाल निकल के आ रहा बा कि आखिर चिराग पासवान ये बात कहत रहे मोदी मंत्रिमंडल में शामिल हुई है कि ना हुई है, इस सवाल निकल के आ रहा बा। लेकिन अगर मानल जाओ प्राप्त अगर जन सूत्र आ रहा बा, सूत्र के जन ही खबर आ रहा बा, उसे अगर बात अगर समझल जाओ तो सबसे बड़ा सवाल यह बा कि आखिर चिराग पासवान के मोदी मंत्रिमंडल में जगह मिली कि ना मिली। लेकिन अगर चिराग पासवान के अगर नज़र से देखल जाओ तो शायद चिराग पासवान के मोदी मंत्रिमंडल में कोनो बहुत बड़ जिम्मेदारी मिले वाला बा। काहे कि आवे वाला 2024 और 2025 के चुनाव के लेके बीजेपी कोनो को कसर छोड़े के नहीं चाहत। तो खबर वाले कैसा लागल कमेंट में जरूर बताएब। लेकिन तब तक खातिर धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।